हम भोजपुरी गायक व्यास विशाल शर्मा, ग्राम पिपरा, पोस्ट दिघोलिया, थाना रघुनाथपुर, जिला सिवान। रोवा सबके बीच में एगो लोकगीत लयदारी से सेवा करतनी। अरे कैसे सेवा रही? एगो देवर रोज रोज परेशान करत हवे। भौजैया परेशान होके अपना मर्द लगे कहतिया। कैसे कहतिया? जय हो। ये बात हो। अपने तो चल गइलो नैहर से बोला के देवरवा चुमा मांगतावे। गमछा बिछा के देवरवा चुमा मांगतावे। गमछा बिछा के देवरवा चुमा मांगतावे। अपने तो चल गइलो नैहर से बोला के देवरवा चुमा मांगतावे। गमछा बिछा के देवरवा चुमा मांगतावे। गमछा बिछा के देवरवा चुमा मांगतावे। राजा जी सुनो, का करत हवे कि जब ना तभी लॉलीपॉप किन के ले आवत हवे आ कहत हवे कि ए भौजी हमें खातिर लॉलीपॉप लेके आवत नहीं कि हम जब हम तारा के देखत नहीं त इतना ना टॉप लागत रु तू। कैसे रोज रोज किन के लॉलीपॉप हो कहे लगी लागत बड़ा हो। रोज रोज किन के खियावे लॉलीपॉप हो कहे लगी लागत भौजी बड़ा टॉप हो। राजा जी हाय सुनो, इतना नहीं खराबे कर रहन भाई। राजा हम का कहीं अपन दिल के दर्द हम केकरा से कहीं हम कहत हवे ये भौजी तारा के देखत नहीं नु त काहे जनी हमरा अपने आप तारा खातिर प्यार बढ़ जात हवे। हां पुरस्कार आई बवे हमरा रमेश बाबू के तरफ से भगवान से शुभकामना खातिर प्रार्थना दी। नाराज चौगुना खातिर प्रार्थना रही। पूरा 250 रुपया पुरस्कार देले बनी वहां के हई शर्मा जी के तरफ से पुरस्कार आई बवे। भगवान से शुभकामना खातिर प्रार्थना दी। नाराज चौगुना खातिर प्रार्थना रही। हमरा पिपरा गांव के भरत ठाकुर जी हमरा के 51 रुपया देले बनी। भगवान से शुभकामना खातिर प्रार्थना रही। ए बाबू कहत कि ये राजा घरों में घुस जाता, घरों में घुस जाता अटके में आके मामा कहता वे गमछा बिछा के देवरवा चुमा कहता वे। गमछा बिछा के देवरवा चुमा कहता वे।
इतने लेना ए बाबू और का हो ए राजा जी इतने लेना हम देवरा के डर से हम घर से नहीं निकलल हमार घर से निकलल मुश्किल हो गई बाबे देवरे के डर से हम रहतानी छुप के बबल जोगा के राखे भूखा में देवरे के डर से हम रहतानी छुप के बबल जोगा के राखे भूखा में रूप के जानता रहो ये तहार हाल रही नु तो हई गोर गोर गाल जोन बा कहियो घर में घुस के मिस के चल जाई गोटाई खा जाई दे और अब कोइया भेटाई तहारा ऐसे कह दिया मिस दी ही गाल कहियो मिस दी ही गाल कहियो कोरा में दबा के देवर बाजू मामा बोलावे कब खा बिछा के देवर लास्ट में कह दिया औरतिया ये राजा जी ये तो नहीं लेना अरे नदिया हमारा जवानियों पर नजर गड़ौले रहता हमार जवानी देख के कहता कि भौजी तहार है जवानी चढ़ल बावे कहेला कि भौजी तहार चढ़ल बा जवानी दे दो न चुमाए कहेला कि भौजी तहार चढ़ल बा जवानी दे दो न चुमाए तो आखिरी निशानी ए झुनझुन बाबू मंजेश भैया हो ए हबीब भाई ए शर्मा जी हई देखो शर्मा विशाल कहियो छोड़ी बुआ के देवर अरे मुंह बता दूर जाइए बाबुआ तो चल गइलो नैहर से बुला के देवर बाजू मामा